सारी बहनां नै राम राम। भई अपणी बहनां नै छोटी सी भी प्रेरणादायक या शिक्षादायक एक छोटी सी लघु कथा सुणाऊंगी। अर मेरी छोटी बड़ी बहन सारी ध्यान तै सुणियो। बहन बण के अगर भाई भी देखें तो भाई भी ध्यान तै सुणो। और छोटे बड़े मेरे जो भी जेठ देवर, काके, ताऊ, भाई, भतीजे भी, सभी को राम राम। तो जिस तरह भी एक बार है ना, तो किसे की जुकर सास बहू थे अर वा बहू नई नई आई थी। तो आई थी तो वा अपणा है ना, वा सास है ना, उस बहू नै मंदर में ले जा है। अर मंदर में ले जाणे के बाद जिस तरह वा मंदर में प्रवेश होवै है, बहू भी नॉर्मल बहू नहीं थी, बहू भी अच्छी भाई, जिस तरह कुछ भी ला लो, ज्ञानी या कुछ भी, जिस तरह उसनै ज्ञान था, आध्यात्मिक ज्ञान था। अर उसनै सोच्या, भाई ले चल भाई, वही होगी भी वो। भाई तो ही स्याणी, वा सासू स्याणी बण के अर अपणा है ना उस बहू नै ले गई मंदर में। मंदर में ले गई तो वहाँ के देख्या भाई, वहाँ पर है ना इसकी गाय की छवि बणा राखी थी। और गाय की छवि कै नीचे बाछड़ू चूंघण लाग रहा, और जिस तरह भाई नू थण से अच्छे से दिखे उसनै, तो उसनै कह्या, वा भाई कहण लागी, ओहो, नू कह, मन्नै तो नू कह डर लागै है। ना, पहले, हाँ, पहले शेर मिलै है बहनों, गाय नहीं मिलदी तो शेर मिलै है। तो वा बहन नै उसनै, बहू नै कह्या, नू कह, भई मन्नै तो डर लागै शेर तै। तो कहण लागी, नू कह, यू शेर कोनी बेटा, नू कह, यू तो पत्थर का भाई एक वो है, पत्थर की छवि बणा राखी है, शेर की आकृति बणा राखी है, अर उसकै हाथ ला के नू कह, देख मन्नै भी हाथ ला दिया, नू कह, भाई यू शेर नहीं है। तो उसनै बहू नै भी अपणा थोड़ा हा करया था तमाशा सा, अपणी सास नै समझाण खातर या कुछ, तो अपणा फिर वहाँ आगे चली गई थोड़ी। तो आगे चली तो उसनै के देख्या भाई, वो गां बाछड़ा जो मैं शुरू में बोल रही थी। तो वा बोली, मम्मी, मम्मी, नू कह देख, नू कह भाई जिस तरह है ना, मैं या गाय दूध देण आली है अर बाछा चूंघण लाग रहा है अर दूध निकाल ले, नू कह आपां घरां ले चालांगे अर खीर बणावांगे स्वादिष्ट सी। और तो वा बोली, ए भोली बेटी, नू कह या गां दूध थोड़ी देवै है, नू कह तो पत्थर की वा बणा राखी है मूर्ति सी, छवि सी, नू कह आकृति बणा राखी है, नू कह गां दूध थोड़ी दे, तो उन देखण खातर बणा राखी है। अर नू कह देख मन्नै हाथ भी ला दिया, कर दिया, और तो फिर अपणा बहू चुपक दे फिर रह गई। आगे चाले तो जिस तरह अपणा शेष नाग शिव के गल में भी, और जिस तरह कृष्ण भगवान का दो भी दिखा राखे, कर राखे, तो वा तो फिर कहण लगी, नू कह ना, नू कह मैं मंदर में कोनी बड़ूं, नू कह यू तो मन, यू शेष नाग, यू खा लेगा, मन्नै तो सांप खा लेगा। वा फिर बोली, ए भोली बेटी, नू कह तो दिखाण खातर हैं, पत्थर के हैं, अर यू धातु का है। बिना, एक तो नंदी काण दिखा दिया, उसका शिव भगवान काण दिखा दिया और एक उसका दिखा दिया। नू कह देख कुछ भी नहीं है। तो अपणा के कहा करें, वो बोली, चल ठीक है। तो ठीक है, तो जिस तरह फिर अपणा माँ काली का मंदर में जाणा था, माँ काली का मंदर में जाके वा तो भी माई तो ऐड तो जीभ काढ रही, अर जिस तरह उसका हाव भाव देख कर, कर कर मुंडा की माला उसका गला में, तो वा तो अपणा भीतर नहीं बड़ा, फिर भी नहीं बड़ा भीतर वा। अर वा बोली, सासू बोली उसती, नू कह बेटी, नू कह इब तो तन्नै बड़ना ही पड़ेगा याड़ै तो, अर इस्से का तो आपां आशीर्वाद लेण आई हाँ, इस्से के मारे तो मैं तन्नै मंदर में ल्याई हूँ, अर नी मैं कल्ली नहीं आ जांदी भी, ताकि माँ का आशीर्वाद तन्नै मिल जावै। और नू कह माता जी, नू कह आपे कर लो, भई मैं नहीं बड़दी। तो वा बोली, नू कह ना बेटा, नू कह भीतर तो तन्नै आणा पड़ेगा, अर इतनी दूर तो आपां आए करे रही, आशीर्वाद लेण खातर तो आपां आए हाँ। तो वा बहू बोली, पड़ दे, भी माँ के बजाय वा सासू के चरणां में पड़ गई। तो कहण लागी, नू कह भी सासू माँ, भी जो भी आशीर्वाद दोगे, नू कह आप दोगे मेरे ते। भी ईब ताईं तो आप कहंदे आण लाग रहे हो, या भी पत्थर की है, या भी पत्थर की है, या भी पत्थर की है। भी या छवि है ना जो, या माता रानी की भी जो छवि है, काली माँ की भी छवि है, या भी नू कह पत्थर की है, नू कह या के आशीर्वाद देवेगी, करेगी। हाँ, तो अपणे सासू की तो चम दे ही आँख उघड़ गई रोर, भाई देख ले, भी बहू के कहण लाग रही है। भाई, वहाँ तो तन्नै पत्थर की मान ली, अर इसमें तन्नै भाई मैया राणी का रूप दिखण लग गया, करण लग गया। तो बहनों, भाई शिक्षा या इसका मतलब यो है भाई, आपां जिस चीज नै आपां पूजण लाग ज्या हां, करण लाग ज्या हां ना, तो उसके प्रति आपां भावना बणा ल्या हां, कर ल्या। जे छवि तो वहाँ भी शेर की आकृति माँ की शेर के ऊपर की है, भाई उसका ऊपर चढ़ के आवा करै रे और रे, वो भी उसने देखो तो उतनी पत्थर की बताएगी। भाई पत्थर की भी पूजांगे करांगे, उसमें भी भगवान है। अगर आपां अपणे परिवार के प्रति पहले हाव भाव, प्रेम प्यार भाव होगा ना, परिवार में प्रेम होगा, भाव होगा, उनमें भी आपां भगवान देखांगे तो माँ में भी भगवान दिखेगा। भी उन पत्थर की मूर्तियां में, सारी छवियां में भी, उनमें भी गां बाछे श्री कृष्ण भगवान के भी, उनमें भी भगवान है। आपां भाव बदलण की जरूरत है। अगर आपणे भाव बदल्या, तो भी जिस तरह के कहा करै, जो शिव का गळ में थे, सर्प थे, तो उसने न्यू समझाणा था, बेटा, या चीज इस चीज की है, या चीज यो न्यू है, इससे न्यू है, इससे न्यू है। तो वो तो उसने जिस तरह भी पत्थर का नाम लिया ना, तो पत्थर का नाम के कारण तो अपणी सास नै सिखाण के मारे तो उसने भी वा चीज करी। भी आपां तो बड़े हो रहे हैं, तो इब तो आजकल बच्चे भाई जितनी शिक्षा है, जितनी ज्ञान है, बहुत अच्छे अच्छे बच्चे भी हैं जो बढ़िया तरह भी अपणे परिवार नै भी लाइन पर ल्या देंगे, कर देंगे, जिसमें भाव है, जिसमें आध्यात्मिक है, जिसनै भगवान का कार्य करणा आवै है। भी आपां तो कही जावां हां, भी भगवान मेरा यो काम कर दे, भगवान मेरा यो काम कर दे। भी आपां नै भगवान तो नौकर ला लिया और आपां बड़े हो गए। भी आपां न्यू कदे नहीं करदे, भगवान भाई मैं तेरा यो काम करूँगा, भगवान मेरे पै जो कुछ बण्या मैं यो करूँगा, या बात आपां कदे नहीं कहंदे। तो बहनों, जिस तरह भी उस बुढ़िया नै ताई अर उस बहू नै जो शिक्षा दे करे और तो आपां नै भी ज्ञान होणा चाहिए थोड़ा बहुत, किसी भी बात का हो, थोड़ा हाँ भी समझदारी तै आपां नै काम लेणा चाहिए। तो बहनों, आपनै भी अच्छी लगी हो तो बहनों, लाइक शेयर करणा, कमेंट करणा, सब्सक्राइब करणा। और सारी बहनां नै राम राम। छह घड़े अमृत के भरे, दो कहण आळे के, दो सुणने आळे के, और जो दो मेरी काली माँ के। राम राम बहनों।